संगवारी हो, आज हे मंगलवार के दिन, बजरंग बली की जय। अउ जे जय नहीं बोलही, ओकर आधा मेछा गय। ए महीना के लास्ट पिक्चर आने वाला हवे 28 तारीख के। चलो, आप मन ला ओकर करा लेके चलथन। ओकर पहली पार्किंग ला देखा देथन आप मन ला कि आज मंगलवार के दिन हे, 3 से 6 के शो में मैं आए हूँ। बस, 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 बस। ए कका, एती आ तो गा। अउ आ ना गा। ले ना, बोल दे तड़फड़। छत्तीसगढ़। एकर नाम हवे यादव जी की मधु जी। वैसे आप मन साहू जी की साहू जी कब बनहू यार, है ना? तो तड़फड़ मैं आप मन ला एकर बारे में बता दूं। थिएटर में पिक्चर देखे के एक अलगे ही मजा रहिथे। अब यादव जी की मधु जी, ए हा कोन हे, कैसे हे? वैसे तो संगवारी हो, कल मैं आए रहे हूँ, लेकिन थोड़ा से चूक हो गया। डायरेक्टर प्रोड्यूसर हा आए रहिस हवे प्रभात टाकीज कलेच, अउ मैं वीडियो बनाए तो आए रहे हूँ, लेकिन मोला पता नहीं रहिस हे कि ये हमन यादव जी की मधु जी के ही डायरेक्टर इसे की, नहीं तो मन सो कल इंटरव्यू लेहे रहिते हूँ अउ पूछे रहिते हूँ। नया नया कलाकार आत हवे, जैसे कि अभी आप मन देखे हो डोली लेके आजा पिक्चर में, जो इंस्टाग्राम से निकल के बने हवे हीरोइन, जेकर फर्स्ट पिक्चर हवे डोली लेके आजा, अउ ओकर हीरोइन के नाम हवे मंजिमा सांडिल। अभी का करत हे? एटीट्यूड तो ऐसे होना चाहिए, कैसे भांचा? सतनामी टूरा के ऊपर हवस चक्कर, डौका बना ले मोला एती ओती झन कर। तो आप मन के संगवारी हो, एटीट्यूड हा कूट कूट के भरे हावे, लेकिन पहली कैसे रहिस हे, अब कैसे हो गए हे, जमाना बदलत रथे संगवारी हो। छाती ठोक के अपन बनाहूं सतनामी टूरा या। अब माहौल हा संगवारी हो पारिवारिक होने वाला है, लकर धकर पारिवारिक। यादव जी की मधु जी पिक्चर हा, एकर बारे में मैं जब डायरेक्टर मन आही ना तब अच्छा से बात करूं। अउ वैसे आप मन ला बताऊं मैं, हाँ, बहुत फायदा होने वाला है आप मन ला आगे चल के। तड़फड़ है, समझ रहे हो? तड़फड़ है ना। अब वीडियो ला भाई आप मन बनाए नहीं सको त दादा हो, शेयर कर दे कराओ जरूरतमंद आदमी मन ला। कैसे गा भैया? हाँ गा। त आप मन के फ्रेंड मन रील बनाथे। कल के डेट में हीरोइन बनी, अउ अभी अभी देखे हो तीन झन इंस्टाग्राम वाला मन अभी हीरोइन बनिस हे। करण किरण हा तो पहली ले एल्बम करत आत हवे, अउ आप मन ला कई ठन वीडियो में भी मैं आप मन ला बताए भी हूँ कि एल्बम करे बर लगही तब जाके थोड़ा फेम चेहरा में आहू, नहीं तो वायरल के चक्कर में छह चक्कर हो। किसे भांचा? अउ टीना टप्पर हा भाई 28 तारीख के लास्ट डेट हवे प्रभात टाकीज में, ओकर बाद लकर धकर बैगन। टाटा बाय बाय हो जही। आप मन के पिक्चर हा बनही 40,000 रुपया में, त आप मन ला फायदा होना चाहिए ना 80,000। तो कैसे कैसे होथे, एकरो बारे में भी मैं आप मन ला बताहूँ जी। चैनल में आप मन नया हा मोरे कस, त चैनल ला तड़फड़ सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू। वीडियो बनाए तो आप मन नहीं सका संगवारी हो, त शेयर कर दू। अउ एक झन अउ हे हीरोइन इंस्टाग्राम के, कौन हा? अंजलि फाल्गुनी हा, जो आप मन ला तोर मोर मोर आषाढ़ सावन, ओ, ज्यादा रेवड़ा बात करे में भी अच्छा है, आदत व्यवहार है, बहुत अच्छा लगिस हे मोला। एक दो बार मुलाकात होए है। ओकर तो पहली मुलाकात होए रहिस हवे संगवारी हो, कहाँ मेरा? चंदा मामा मा। चंदा मामा मा इंडोर स्टेडियम मा मुलाकात होए रहिस हे। ओकर पहली प्रेस क्लब रहिस हे, वहाँ पे अंजलि फाल्गुनी से मुलाकात होइस, जहाँ पे मैं ह एक ठन मस्त वाला रील बनाए भांचा, तगड़ा वाला। रतिहा तोरे गड़ी फूल जगाए रतिहा। यही गाना में बना रहे हो। चलो, ये हो गए दू झन हीरोइन इंस्टाग्राम से जो छत्तीसगढ़ में आने वाला हीरोइन। ये मन दोनों कोई एके ठन पिक्चर में काम करत हवे। अउ वो पिक्चर के नाम हवे मया बिना रहे नहीं जाए संगवारी हो।